हमरो से बेसी हूँ तो पागल बिया, दिल्ली वाली दिल लेके भागल बिया। हाँ दोस्तों नमस्कार, कैसे बानी रहुआ लोगिन? ठीक बानी ना? एक बहुत बेहतरीन गाना आइल बा नीलकमल भैया के सारेगामा हम भोजपुरी पे। बहुत बेहतरीन गाना बा, जाके सुनी जा और बहुत प्यार दी जा। गाना देखने के बाद बॉलीवुड के सॉन्ग भूल जाइबा। बॉलीवुड के सॉन्ग जैसे एकदम लुक, वीडियो भी झकास बनौला, हाई लेवल बजट के बा। ये गाना में लगभग 15 से 20 लाख रुपया खर्चा कइल गेल बा। तो जाई सारेगामा हम भोजपुरी पे गाना मौजूद बा, तो अपने लोग देखी और चैनल को सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर गाना के जरूर करी। काहे कि बहुत अच्छा गाना बा, कि कोई अश्लीलता गाना में नहीं खेबा। दिल्ली वाली दिल लेके भागल भैया 2 सॉन्ग बा और बहुत प्यारा सॉन्ग बा। तो आप लोग जाई और गाना के सुनी, ढेर सारा प्यार दही, आशीर्वाद दही नीलकमल भैया के। घर साथे हमरो चैनल को पर देखई बानी, तो चैनल को सब्सक्राइब करी। जितना भी नीलकमल भैया के फैन बारे लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली, शेयर करी, वीडियो के लाइक कमेंट करके जरूर बताइए आप लोगों को।